खबर कति आघू बाढ़थन। नवरात्रि म अब कुछ ही दिन शेष रहि गए हे, जेकर तहत महामाया मंदिर ट्रस्ट के द्वारा नगर के आम नागरिक मन के सुझाव अउ मार्गदर्शन खातिर महामाया मंदिर कार्यालय भवन म एक बैठक आयोजित करे गइस। ये बैठक म नगर के उपस्थित गणमान्य नागरिक अउ मंदिर ट्रस्ट के बीच संपन्न होइस, जिहां उपस्थित नागरिक मन मंदिर ट्रस्ट म अपन शिकायत अउ सुझाव रखिन। नवरात्रि शुरू होए के पहिली महामाया मंदिर कार्यालय म रखे गए मीटिंग के दौरान महामाया ट्रस्ट के जम्मो पदाधिकारी, ट्रस्टी अउ नगर के गणमान्य नागरिक मन उपस्थित रहिन। ए मीटिंग म कुछ लोगन के द्वारा तो मंदिर के व्यवस्था बनाए के संबंध म अपन सुझाव रखिन, त उहें दूसर कति कुछ लोगन मंदिर ट्रस्ट के द्वारा व्यवस्था ल लेके अनदेखी के खिलाफ अपन आवाज बुलंद करिन, जेखर तहत संजय जायसवाल के द्वारा सुझाव देत कहे गइस के ये कोरोना काल के दौरान ट्रस्टी मन के द्वारा स्वयं मास्क नइ लगाए जाए अउ शासन द्वारा जारी गाइडलाइन के पालन नइ करे अउ दर्शनार्थी मन ला मास्क लगाए के बात कहि के औपचारिकता पूरा करथे, जेला स्वयं उंखर द्वारा अमल नइ करे जाए के बात कहे गइस। ए बात म इहां उपस्थित संजीव गुप्ता के द्वारा 5000 मास्क दर्शनार्थी मन बर ट्रस्ट ले निःशुल्क दिए जाए के बात कहे गइस। त उहें दूसर कति एडवोकेट सुरेंद्र शर्मा द्वारा ट्रस्ट म चलत परिवारवाद के ऊपर अंकुश लगाए के बात म जोर देवत अपन भड़ास निकालिस, जेखर तहत उक्त बैठक के दौरान उंखर द्वारा मंदिर ट्रस्ट म अनेक आरोप लगात कई मुद्दा म अपन बात रखिस, जेमा ट्रस्ट द्वारा अधिग्रहित भूमि, ट्रस्ट म परिवारवाद अउ अंशवाद म अंकुश लगाए के अलावा ट्रस्टी मन के समय-समय म होवइया मीटिंग म ट्रस्टी मन के अनुपस्थिति के बात ल लेके नाराजगी जाहिर करिस। जो लोग हैं ना, एक दिखावा मात्र करते हैं और यहाँ के जो सुझाव हैं, आम जनता से जो सुझाव देना चाहती है, उसमें खाली अमल नहीं करते वो लोग। सुन जरूर लेते हैं उनको, ये करना है, वो करना है, मगर उस पर दूर हो जाते हैं। 25 साल से ये ट्रस्ट बना हुआ है, सिल्वर जुबली हो चुका है और आने वाले जो ये लाइट की व्यवस्था नहीं किए हैं। ये पूरे ग्राउंड में इतना पानी है और इतना कीचड़ है कि बाहरी आदमी अगर आके देखता है और उतरता है तो सीधा उसको पाला पड़ता है कीचड़ में। और आप यहाँ कितनी भी अच्छा सफाई कर लो, जब तक जहाँ पे उसका वो है, पहला इम्प्रेशन अगर रद्दी पड़ रहा है कि कार से उतरते ही, ये उतरते ही कि कीचड़ कीचड़, इस पर ट्रस्ट को ध्यान देना बहुत ज़रूरी है। कुछ बड़ी समस्याओं के अंतर्गत जैसे जमीन संबंधित कुछ समस्याएं बता रहे हैं। ये ट्रस्ट ने 22 एकड़ ज़मीन का अधिग्रहण किया था। ट्रस्ट ने 22 एकड़ ज़मीन का अधिग्रहण किया है। हम वहाँ अस्पताल बनाएंगे, स्कूल बनाएंगे, बाज़ार बनाएंगे, मगर अभी तक एक भी काम उन ज़मीनों में नहीं हुआ है। खाली अधिग्रहण करके रख लिए हैं और उसको 10,000 रुपये एकड़ में वो रेघा ठेका देके काम चला रहे हैं। महामाया मंदिर ट्रस्ट के अध्यक्ष आशीष सिंह ह एडवोकेट सुरेंद्र शर्मा के द्वारा करे गए सवाल के जवाब अउ सुझाव म अमल करे के बात कहिस, जेमा उंखर द्वारा वंशवाद अउ परिवारवाद के तहत जेन ट्रस्टी नियुक्त करे जाथे, ए बात म पुराना ट्रस्टी मन नींव के पत्थर करार देत हुए कहिस के यदि मृतक ट्रस्टी के परिवार ले कोई सदस्य ट्रस्टी बनना चाहत हे, त कमिटमेंट के अनुसार ट्रस्ट के राय सलाह ले ओकर नियुक्ति कर दिए जाथे। प्रत्येक मीटिंग म जम्मो सदस्य मन के उपस्थिति के बात म आशीष सिंह द्वारा व्यक्तिगत कार्य के हवाला देत प्रत्येक ट्रस्टी मन ल मीटिंग म उपस्थित होना संभव नइ होए के बात कहे गइस। ए प्रकार जनता के अन्य सुझाव मन ल भी उंखर द्वारा नोट करे गइस अउ शीघ्र ही समाधान करे के आश्वासन घलोक दिए गइस। जब से ट्रस्ट बना है तब से पब्लिक मीटिंग होती है महामाया नवरात्रि के पहले, और बहुत सारे सुझाव बहुत सालों से आ रहे हैं और आज शर्मा जी ने भी बहुत सारे सुझाव दिए हैं। उसमें एक सुझाव था कि पिछले जो सड़क है उसमें लाइट की कमी है, तो उसको ध्यान दिया गया। नगर, आपको जानकर अच्छा लगेगा कि महामाया ट्रस्ट जो है वो नगर विकास में शुरू से सहयोग करता रहा है, चाहे वो शव विच्छेदन का मामला हो या पानी टंकी का मामला हो, सड़क का, बहुत सारे। तो जब भी ऐसे कुछ सुझाव आते हैं तो उसको ध्यान में लेके, और उनका सुझाव था कि पीछे जो सड़क है उसमें स्ट्रीट लाइट होना चाहिए, तो वो अच्छा सुझाव है, उसको पूरा करेंगे। उन्होंने आरोप लगाया कि बहुत से ट्रस्टी मीटिंग में नहीं है, इस संबंध में क्या? नहीं, ट्रस्टी मीटिंग में तो ऐसा संभव नहीं है कि हर ट्रस्टी हर मीटिंग में आ जाए। किसी का कुछ न कुछ व्यक्तिगत कुछ समस्या वो रहते हैं। फिर भी एक जो बाईलॉज में है, अगर कोरम पूरा ना हो तो वो बैठक हम लोग नहीं करते हैं। तो अच्छी बात यह है कि अभी तक बिना कोरम के अभाव में एक भी बैठक नहीं हुई है। उनके द्वारा यह भी आरोप लगाया जा रहा है कि कोई भी ट्रस्टी जब खत्म हो जाते हैं तो वंशानुगत चल रहा है, तो क्या कहना? ये एक अमेंडमेंट हुआ था, क्योंकि जो पुराने जो ट्रस्टी थे वो सब नींव के पत्थर हैं, और एक अमेंडमेंट हुआ था कि अगर मान लो उनके परिवार से कोई बनना चाहता है तो उनका स्वागत किया जाना चाहिए, और उसी तारतम्य में है, उनका यही सुझाव जो है वो हम लोग नोट किए। बैठक म आरोप प्रत्यारोप के दौर के बीच कोरोना काल म गाइडलाइन के पालन कराना महामाया मंदिर ट्रस्ट बर बड़का चुनौती बन के आघू आही। प्रदेश के कई मंदिर मन म कोरोना ल देखत हुए दर्शन करे बर कई प्रकार के कड़ा नियम बनाए गए हे, फेर महामाया मंदिर म ए प्रकार के ज्यादा कड़ा नियम देखे के अभाव मिलिस। कोरोना काल म अब देखे वाला बात होही के लाखों श्रद्धालु मन सुरक्षा के बीच कोन प्रकार से मां महामाया के सुरक्षित रहिके दर्शन कर पाही। रतनपुर ले गुरुदेव सोनी के खबर।